अथ अमृतसञ्जीवन धन्वन्तरिस्तोत्रम्। अथा परमहं वक्ष्ये मृतसञ्जीवनं स्तवं, यस्यानुष्ठानमात्रेण मृत्युर्दूरात् पलायते। असाध्याः कष्टसाध्याश्च महारोगा भयङ्कराः, शीघ्रं नश्यन्ति पठनात् अस्यायुश्च प्रवर्धते। शाकिनी डाकिनी दोषाः कुदृष्टि ग्रहशत्रुजाः, प्रेतवेतालयक्षोत्था बाधा नश्यन्ति चाखिलाः। दुरितानि समस्तानि नानाजन्मोद्भवानि च, संसर्गजविकाराणि विलीयन्तेऽस्य पाठतः। सर्वोपद्रवनाशाय सर्वबाधाप्रशान्तये आयुः प्रवृद्धये चैतत् स्तोत्रं परममद्भुतम्। बालग्रहाभिभूतानां बालानां सुखदायकं, सर्वारिष्टहरं चैतत् बलपुष्टिकरं परम्। बालानां जीवनायैतत् स्तोत्रं दिव्यं सुधोपमम्, मृतवत्सत्वहरणं चिरञ्जीवित्वकारकम्। महारोगाभिभूतानां भयव्याकुलितात्मनां, सर्वाधिव्याधिहरणं भयघ्नममृतोपमम्। अल्पमृत्युश्चापमृत्युः पाठाधस्यः प्रणश्यति, जालाग्निविषशस्त्रारि न हि शृङ्हि भयं तथा। गर्भरक्षाकरं स्त्रीणां बालानां जीवनप्रदं, महारोगहरं नृणाम् अल्पमृत्योहरं परम्। बाला वृद्धाश्च तरुणा नरा नार्यश्च दुःखिताः, भवन्ति सुखिनः पाठाद् अस्य लोके चिरायुषः। अस्मात् परतरं नास्ति जीवनोपाय ऐहिकः, तस्मात् सर्वप्रयत्नेन पाठमस्य समाचरेत्। अयुतावृत्तिकं वाथ सहस्रावृत्तिकं तथा, तदर्थं वा पठेदेतच्च भक्तितः। कलशे विष्णुमाराध्य दीपं प्रज्वाल्य यत्नतः, सायं प्रातश्च विधिवत् स्तोत्रमेतत् पठेत् सुधीः। सर्पिषा हविषा वापि संयावेनाथ भक्तितः, दशांशमानतो होमं कुर्यात् सर्वार्थसिद्धये। नमो नमो विश्वविभावनाय, नमो नमो लोकसुखप्रदाय, नमो नमो विश्वसृजेश्वराय, नमो नमो मुक्तिवरप्रदाय। नमो नमस्तेऽखिललोकपाय, नमो नमस्तेऽखिलकामदाय, नमो नमस्तेऽखिलकारणाय, नमो नमस्तेऽखिलरक्षकाय। नमो नमस्ते सकलार्थिहर्त्रे, नमो नमस्ते विरुजः प्रकर्त्रे, नमो नमस्तेऽखिलविश्वधर्त्रे, नमो नमस्तेऽखिललोकभर्त्रे। सृष्टं देवचराचरं जगदिदं ब्रह्मस्वरूपेण ते, सर्वं तत्परिपालयते जगदिदं विष्णुस्वरूपेण ते। विश्वं संहृतये तदेव निखिलं रुद्रस्वरूपेण ते, संसिच्यामृतशीकरैर्हर महारेष्टं चिरं जीवय। यो धन्वन्तरे संज्ञया निगदितः क्षीराब्धितो निःसृतो, हस्ताभ्यां जनजीवनाय कलशं पीयूषपूर्णं धतत्। आयुर्वेदमरीरच जनरुजां नाशाय सत्वं मुदा, संसिच्यामृतशीकरैर्हर महारिष्टं चिरं जीवय। स्त्रीरूपं वरभूषणाम्बरधरं त्रैलोक्यसम्मोहनं, कृत्वा पाययति स्म यः सुरगणान् पीयूषमत्युत्तमम्। चक्रे दैत्यगणान् सुधाविरहितान् सम्मोह्य सत्वं मुदा, संसिच्यामृतशीकरैर्हर महारिष्टं
चिरं जीवय। चाक्षुषो दधि सम्प्लाव भूवेदपजशाकृते सिञ्च सिञ्चामृतकणैश्चिरं जीवय जीवय। पृष्ठमन्धरनिर्घूण निद्राक्षकमठाकृते सिञ्च सिञ्चामृतकणैश्चिरं जीवय जीवय। याञ्छाचलभलित्रास मुक्तनिर्जरवामन सिञ्च सिञ्चामृतकणैश्चिरं जीवय जीवय। धरोद्धारहिरण्याक्ष घातक्रोडाकृते प्रभो सिञ्च सिञ्चामृतकणैश्चिरं जीवय जीवय। भक्तत्रासविनाशात् चण्डत्वनृहरे विभो सिञ्च सिञ्चामृतकणैश्चिरं जीवय जीवय। क्षत्रियारण्यसञ्छेद कुठारकररैणुक सिञ्च सिञ्चामृतकणैश्चिरं जीवय जीवय। रक्षो राजप्रतापाब्धि शोषणाशुघराघव सिञ्च सिञ्चामृतकणैश्चिरं जीवय जीवय। भूभारासुरसन्दोह कालाग्ने रुक्मिणीपते सिञ्च सिञ्चामृतकणैश्चिरं जीवय जीवय। वेदमार्गरतानर्ह विभ्रान्त्यै बुद्धिरूपधृक् सिञ्च सिञ्चामृतकणैश्चिरं जीवय जीवय। कलिवर्णाश्रमस्पष्ट धर्मर्घ्यै कल्किरूपभाक् सिञ्च सिञ्चामृतकणैश्चिरं जीवय जीवय। असाध्याः कष्टसाध्याये महारोगा भयङ्कराः छिन्दितानाशु चक्रेण चिरं जीवय जीवय। अल्पमृत्युं चापमृत्युं महोत्पातानुपद्रवान् भिन्धि भिन्धि गदाघातैश्चिरं जीवय जीवय। अहं न जाने किमपि त्वदन्यत् समाश्रये नाथ पदाम्बुजं ते कुरुष्व तद्यन्मनसीप्सितं ते सुकर्मणा केन समक्षमीयाम्। त्वमेव तातो जननी त्वमेव नाथश्च त्वमेव बन्धुः विद्याधनागारकुलं त्वमेव सर्वं मम देवदेव। न मे पराधं प्रविलोकय प्रभो पराधसिन्धोश्च दयानिधिस्त्वं तातेन दुष्टोऽपि सुतः सुरक्षते दयालुतातेव तु सर्वदास्मान्। अहह विस्मरनाथ न मां सदा करुणया निजया परिपूरितः भुवि भवान् यदि मे न हि रक्षकः कथमहो मम जीवनमत्र वै। दह दह कृपया त्वं व्याधिजालं विशालं हर हर करवालं चाल्पमृत्योः करालं निजजनपरिपालं त्वां भजे भावयालं कुरु कुरु बहुकालं जीवितं मे सदालं। न यत्र धर्माचरणं न जानम् व्रतं न योगो न च विष्णुचर्चा न पितृगो विप्रवरामरार्चा स्वल्पायुषस्तत्र जना भवन्ति। क्लीं श्रीं क्लीं श्रीं नमो भगवते जनार्दनाय सकलदुरितानि नाशय नाशय क्षौं आरोग्यं कुरु कुरु ह्रीं दीर्घमायुर्देहि देहि स्वाहा। अस्य धारणतो जापाद् अल्पमृत्युः प्रशाम्यति गर्भरक्षाकरं स्त्रीणां बालानां जीवनं परम्। 150 शक्त्या थवा 25 पुस्तकानां द्विजेभ्यस्तु दद्या दीर्घायुषाप्तये। भूर्जपत्रे विलिख्येदं कण्ठे वा बाहुमूलके सन्धारयेद् गर्भरक्षा बालरक्षा च जायते। सर्वे रोगा विनिश्यन्ति सर्वाबाधाः प्रशाम्यति कुदृष्टिजं भयं नश्येत्
तथा प्रेतादिजं भयम्। मया कथितमेतत्ते अमृतसञ्जीवनं परम् अल्पमृत्युहरं स्तोत्रं मृतवत्सत्त्वनाशनम् इति सुदर्शनसंहितोक्तम् अमृतसञ्जीवनधन्वन्तरिस्तोत्रं सम्पूर्णम्।